बींद परणा परीन जॉन पासी आवे ही, जेड़े जॉन आली स्कॉर्पियो गाड़ी गोलाई गे मो पलटी खान तीन चार गटा खागी। नमस्कार, राम राम, हूँ थोरो देसी पत्रकार, देसी दीख, बिगर ब्रेक, लाइक शेयर माथे अंगूठो टेक। ओ थोन जको वीडियो दिए है, ओ वीडियो है बाड़मेर गे हेंगू मोटूड़े सफाकोने गो, एन आज बाड़मेर जिले गे ग्रामीण थाना क्षेत्र गे मो एक जॉन आली स्कॉर्पियो गाड़ी पलटी खा गई, बिंग मो पांच छह जणों गे घणी लागी, जना बोने ई जगह बाड़मेर गे मोटूड़े सफाकोने लान भर्ती कराया, एन ई जगह घणी लागुड़ी बोने इतू रेफर किया है। तो आ पूरी जॉन कितू आवे इन के पूरो मामलो होयो, तो हूँ थाने बता दूं कि भाई बींद परणा परीन जॉन आली जकी गाड़ियों ही बे बिसाले के कानले पे बेतू रवाने हुई, एन पासी बाड़मेर हामे आवे ही, एन ज्यों ही तरसिंगड़ी हूँ निकलते ही जकी क्रेशर के कन गोलाई पड़े, बी गोलाई मो एक स्कॉर्पियो गाड़ी बा है ज्यूं के ज्यूं पलटी खा परीन गटा खा गई, एन तीन चार गटा खादा, जना बी स्कॉर्पियो गाड़ी मो पांच छह जणा के जो चढ़ूड़ा बोंगे घणी लागी, जेने लारे जकी जॉन आली गाड़ियों आवे ही, बे बो घायलों ने ई जगह गाड़ियों में घातन बाड़मेर के मोटूड़े सफाकोने लान भर्ती कराया। एन ई जगह डॉक्टर बोंगी दवाई पट्टी करन जकोंगे माथे में लागुड़ी बोंगे टोंका ले परान इलाज हरू कियो। एन घणोंग लागुड़ी जकोंग घणी लागुड़ी बोने ई जगह हूँ कईयों ने रेफर ही किया हा। तो ई पूरे मामले ने ले परा ज्यों ही के ज्यूं हुण्यो, जिना ई सफाकोने मोई मिनखों की भीड़ भिली होगी। एन ई वीडियो के मो थे देख लो कि किकर के ज्यूं एड़ी हुणन में आवे है कि भाई बींद परणाने के बाद में बधाई लेण के चक्कर में गाड़ी दौड़ाई बित गोलाई के मो पलटी खादी। तो ई वीडियो ने थे घणो न घणो शेयर कर दो। एन हाथे मारी हैंग के ज्यूं गाड़ी चलाण आले भाइयों हाथ जोड़न विनती है कि मटी पूरो प्रशासन पूरे राजस्थान के मो लागूड़ो है कि भाई सड़क सुरक्षा सप्ताह चला परो हमें कीकर ही करन एक्सीडेंट रोकण हारू हैंग मिनखों ने के ज्यूं हमजावे, एन बी हमजाने के बावजूद भी ये ब्याह शादियों के मौको मोई अगर इयो गाड़ियों दौड़ावो तो ई वीडियो के मो थे देख लो के किकर के ज्यूं एक्सीडेंट के मो आंगे माथा फाटा न ई जगह खून बकराल उड़ान के इत सफाकोने लेन आया है। तो थे जकाई के ज्यूं गाड़ी थोड़ी चलाओ जिना हावचेताई चलाओ, एन गाड़ी की सीट माथे बो जिना कम कम मन के मो आ चीज तो राखो कि भाई लारे माँ बाप अन भाई अन बहन अन बे के ज्यूं थोने पाछा आवण को इंतजार करे है। तो ई वीडियो के मो शेयर कर दो, एन ज्यों ही ठा पड़्यो जिना ग्रामीण थाने आली पुलिस ई जगह मौके माथे आई रही, एन पूरी के ज्यूं आंगे तहरीर दे परीन इलाज हरू करायो हो।